ज़मीनुनि जो मुआवज़ो ॾेई मक़ामी माण्हुनि खे नौकरियूं ॾिनियूं वञनि। जिन जूं ज़मीनूं हुयूं तिन खे मुआवज़ा मिली चुका आहिनि। ठेकेदार नवाज़ सूमरो जो चवणु आहे त कुझु माण्हू हाणे कंपनी खे ब्लैकमेल करणु चाहिनि था। इस्लाम कोट, चेल्हार ऐं छाछरो जी पुलिस धरणे वारे हंधि पहुतल आहे। मुज़ाहिरीन सां पुलिस जी मुमारी बि थी आहे। मुज़ाहिरीन डैम तरफ़ वेंदड़ मुख रस्ते ते कैंप लॻाई, जेका पुलिस ऐं इंतिज़ामिया पटराए छॾी। ठेकेदार जो चवणु आहे त मुज़ाहिरीन डैम जो कमु बंदि कराइणु चाहिनि था। कलाकनि में करोड़े रुपयनि जो नुक़सानु थींदो। तफ़सील मालूम कयूं था साजिद नोड़ियो खां। साजिद, आगाह कजो, चेल्हार में गुज़िरियल ॾींहं खां वेझियार डैम जे मुख गेट आॾो इहो एहतजाज जारी आहे। मुज़ाहिरीन जा छा मुतालबा आहिनि? इंतिज़ामिया इन हवाले सां छा मौक़िफ़ ॾेई पई? गुज़िरियल ॾींहुं वेझियार डैम जे मुख गेट आॾो मुज़ाहिरीन पारां धरणो हयो वियो आहे। इन्हनि पारां इहो मुतालबो कयो वियो आहे त नबीसर खां वेझियार ऐं वेझियार खां थुरकोल एरिया तरफ़ वेंदड़ पाइप लाइन आहे, उनमें जेके बि असांजूं सर्वे ज़मीनूं अचनि थियूं उन्हनि जा मुआवज़ा न मिलिया आहिनि ऐं मक़ामी माण्हुनि खे मुलाज़मत नथी ॾिनी वञे, जंहिं करे असां इहो धरणो हयो आहे। उहो धरणो जेको आहे गुज़िरियल ॾींहं खां अञा ताईं उहो जारी आहे ऐं मुज़ाहिरीन पारां अॼु सुबुह सवेर ई जेके वेझियार डैम आॾो जेके डैम तरफ़ वेंदड़ मुख्य रस्ता आहिनि उन्हनि खे बंदि कयो वियो हुयो। उन्हनि खे ॾाढो कंडा ॾेई उहे रस्ता पिणु बंदि कया विया, जंहिं करे थरपारकर ज़िले जे मुख़्तलिफ़ थाननि जी जेका पुलिस आहे उहा उते पहुती आहे। उन्हनि पारां उहे जेके मुख्य रस्ता जेके बंदि कया विया हुआ उहे बंदि खोलाया विया आहिनि ऐं मुज़ाहिरीन जेके आहिनि हिन वक़्तु अञा ताईं हुते ई वेठल आहिनि। उहो जेको आहे धरणो आहे उहो एहतजाजी कैंप में जेको आहे तब्दील थी वियो आहे। धरणो अञा ताईं जारी आहे। ज़िले इंतिज़ामिया तोड़े तोल कंपनी इंतिज़ामिया अञा ताईं मुज़ाहिरीन सां ॻाल्हियुनि लाइ न पहुती आहे। ॿिए तरफ़ जेको कंपनी इंतिज़ामिया जो ठेकेदार आहे मक़ामी नवाज़ सूमरो, उन पारां इहो मौक़िफ़ ॾिनो वियो आहे त हीअ जेके मुज़ाहिरीन आहिनि इन्हनि जूं के बि सर्वे ज़मीनूं न आहिनि। असां जिन जूं ज़मीनूं हुयूं उन्हनि खे मुआवज़ा ॾेई छॾिया आहिनि ऐं अञा ताईं हीअ जेके मुज़ाहिरीन आहिनि इहे मुसलसल असांखे ब्लैकमेल करे रहिया आहिनि। इन्हनि जूं के बि ज़मीनूं हिन पाइप लाइन में जेको नथियूं अचनि, जंहिं करे हीअ मूंखे मुसलसल ब्लैकमेल करे रहिया आहिनि। ॿिए तरफ़ खे ॿुधाईंदो हलां त धरणो ख़तमु कराइण लाइ जेका थरपारकर ज़िले जे मुख़्तलिफ़ थाननि जी वॾी जेका पुलिस आहे उहा पहुतल आहे, पर अञा ताईं जेको आहे ज़िले इंतिज़ामिया तोड़े कोल कंपनी इंतिज़ामिया जा के बि अमलदार जेके आहिनि उहे मुज़ाहिरीन वटि ॻाल्हियुनि लाइ न पहुता आहिनि। साजिद, ठेकेदार तरफ़ां जेको मौक़िफ़ ॾिनो पियो वञे त जिन जूं ज़मीनूं मुतासिर थियूं उन्हनि खे मुआवज़ा ॾिना विया, ही माण्हू ब्लैकमेल कनि पिया, त इन ठेकेदार जे मौक़िफ़ अहिड़े बयान ते मुज़ाहिरीन जो छा रद्दअमल साम्हूं आयो आहे? मुज़ाहिरीन पारां इहो चयो पियो वञे त ठेकेदार आहे जेको उहो हिन जेका हिन ॻाल्हि में ठेकेदार जी ॻाल्हि में कोई सदाकत न आहे। असीं मुतासिर आहियूं। असांजूं हिन पाइप लाइन जो जेको रस्तो आहे हिन में ज़मीनूं अचनि थियूं, उन्हनि ज़मीननि में जेका 20 खां 25 फुट खॾा पइजी विया आहिनि, उहे आबाद करण जे लाइक़ न आहिनि, जंहिं करे असां इहो धरणो हयो आहे। मुज़ाहिरीन पारां हिन ठेकेदार जे मौक़िफ़ खे रद्द कयो पियो वञे। साजिद, महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ।